वेलकम नाज़रीन, अहम ख़बर ताईं पहुचाईंदा हलूं। न्यूज़ सईदाबाद में देश छटोड़ी में वोणन के फसल में नौजवान जो लाश हथायो है। अवांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर है न्यूज़ सईदाबाद में देश छटोड़ी में वोण के फसल में नौजवान जो लाश हथायो है। फौती की सुञाणप अयाज़ जमाली तौर थी है। फौती नौजवान पुलिस एहलकार हाजन जमाली जो पुट हो। अपडेट कई पिया न्यूज़ सईदाबाद में देश छटोड़ी में वोणन के फसल में नौजवान जो लाश हथायो है। फौती की सुञाणप अयाज़ जमाली तौर थी है। फौती नौजवान पुलिस एहलकार हाजन जमाली जो पुट हो। इन जा तफ़सील मालूम कंदासीं। न्यूज़ सईदाबाद में कासिम कंबरानी का। कासिम, छा तफ़सील आहिनि? का कुछ फासले ते रोड़ी कैनाल जे साबिक़ पते ते चितोड़ी में जमालिन जा घर आहिनि। उते उन भरिसां वोणनि फुल जेका जंगल जी हूंदी आहे उन फसल में नौजवान जो लाश मिलियो आहे। उहा नौजवान जो नालो आहे अयाज़ हुसैन जमाली ऐं पुटु आहे हाजन जमाली जो पुलिस एहलकार आहे। उनजो पुटु उन लाश मिलियो आहे। उनखे पुलिस उन लाश खणाए बि चवंदी सैदाबाद तालुका अस्पताल में। ऐं ख़बर पई आहे त हिन छोकिरे खे तेज़ औज़ारनि सां क़त्ल कयो वियो आहे। जी मेहरबानी वाजी कासिम अपडेट करण लाइ।